मोरे किहिस, तुमन तो अइसे से कर रहे हो। जे जेब में कहय ते जेब में 500 निकले। पुलिस मन किहिस सही बात हे। तीनों झन के 5500, 1500 निकाल के दिस सियनहा ला। तीनों टूरा मन ला उतारिस, भग यहाँ से। सियान सामरथ ला सतात हो। रेलगाड़ी चालू करो जी किहिस। रेलगाड़ी चालू होइस तहन डोकरा खिड़की ल झांकत हे। ये दाढ़ी अइसने नइ पाके हे बाबू, टाटा। अनुभव, बुढ़वा के संपत्ति अनुभव आय, सीनियर के संपत्ति आय अनुभव। अंगद हनुमान कर जाके किहिस, हनुमान जी, लंका महूं जात हों, तें एक बार आहस, कुछ बताना चाहत होबे त मोला अनुभव बांट दे। हनुमान एके बात किहिस, भाई अंगद, लंका म दुए चीज के चलन हे जादा, एक लात के अउ दूसरा बात के। उहां लात बीमारी हे अउ बात बीमारी हे। लात अउ बात ला जे चलन नइ दिस त जान लेबे ओकरे डंका बाजही किहिस। ये दुनों भर ऊपर काबू कर लेबे तेहा किहिस। अब अंगद चल पड़िस लंका की ओर। कोई मत छेड़ो रे यार, तुम कोई मत छेड़ो रे, कोई मत छेड़ो रे यार, तुम कोई मत छेड़ो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। दूर अड़े रो रे यार, तुम अलग खड़े रो रे। दूर अड़े रो रे यार, तुम अलग खड़े रो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। और अंगद लंका में प्रवेश करिस, जाते साथ पहिली बीमारी शुरू हो गे। बीच गली में खेलत रहय रावण के बेटा, जात जात तोर भैया परिस गा सपेटा। रावण के बेटा जब अंगद ला देखिस त का करिस? तही अंगद कहूँ लात उठाई। जब लात ला उठा देखिस नी, अंगद जान गे इहाँ के लात बीमारी शुरू हो गे कहिके। अउ उहाँ लाते बीमारी भैया, कहीं होतिस ते लात भी मारे बहिनी हो। विभीषण असन ला अस कहि किन्निसि चरण प्रहारा, लाते मारे वाला हे ओमन। अंगद के ऊपर में रावण के बेटा जब लात ल उठाइस, अंगद जान रहिस बीमारी शुरू हो गे कहिके, तो लात बीमारी चलन मत देबे कहे रहय। अंगद ओकर लात ल झोंकिस, उठाए रहय तेला। अउ गही पद पटकेउ भूमि भवाई, अइसे भवाइस, पटकिस नी तो सदक ली उड़ गे वो। अउ का करे ल जात हे, समझाए ल जात हे। ले, अब इही कोई समझौता के तरीका हे? एक झन ला पटकिस, खल्लास। रावण के दरबारी मन लाइन से खड़े रहय, देखिस तहन अइसे आँखी ल मूंदे रहय। काबर? जे दूध में जर रथे, ते मही ल घलो फूंक फूंक के पीथे कथे वो। हनुमान के डर अतका रहय, उही छरे का भाई, फेर आत का भाई, त ओमन अंगरी ले अइसे देखाय रहय। उइती हे रावण हा, उइती हे। सब झन डर के मारे कांपत रहय। अंगद रहय ते सोझ गिस, गयउ सभा दरबार तब। अंगद दरबार में गिस, रावण के बड़े जान सिंहासन लगे हे। अगल बगल सब ओकर पहलवान मन बइठे हे। अंगद ला देखिस ते टंग ले खड़े होगे, जतका झन बइठे रहय ते मन। रावण भन्नाक देखिस नहीं तहन फेर बइठ गे। अंगद ला देखे तहन फेर खड़े हो जाय। रावण किहिस, "बैठो।" रावण हे ते बइठ नी किहिस अंगद ला, काबर आहस नी किहिस। सबसे पहिली प्रश्न करिस रावण के, एके ठन प्रश्न हे। हनुमान ला घलो एक प्रश्न करे रिहिस हे, अउ अंगद बर घलो एक ठन प्रश्न करिस। अउ वो का प्रश्न हे, मैं निवेदन करों बहिनी हो, सबसे पहिली, कह दसकंठ कवन तै बंदर। रावण का किहिस, "ए, कोन से बंदर अस?" अउ हनुमान ला का कहे रिहिस हे, कह दस सीस कवन तै कीसा, केहि के बल घालेसि बल घीसा। हनुमान ला घलो कहे रिहिस हे बंदर, यहू ल बंदर किहिस। अब हनुमान जी ला एक प्रश्न पूछिस तहन चुप थोड़े होइस वो। वो शुरू करिस, अस बोलई बोलिस, अस बोलई बोलिस रावण हा, हनुमान जी बोलेच ल नइ सकिस। त समझा के भेजे रहय, लात बीमारी अउ बात बीमारी। अंगद किहिस एकर बात बीमारी शुरू हो गे रे। एक ठन कहे रिहिसे, कह दसकंठ कवन तैं बंदर कि चुप, मैं रघुबीर दूत दसकंधर कहि दिस, ओकर गोठ ल काट दिस। अब रावण के चलन नइ दिस, अब अंगद गोठियाना शुरू करिस। मम जनकहि तोहि रही मिताई, मोर ददा सन तोर मितानी रिहिसे, तेकर सेती तोर हित करे बर आहों। याद कर रावण उत्तम कुल पुलस्त के नाती, इतना बोलई बोलिस अंगद हा, रावण पसीना पसीना हो गे। रावण किहिस चुप चुप, महूं ल त बोलन दे। ते काकर सामने बोलत हस जानथस? चलत दसानन, चलत दसानन डोलत अवनी हो डोलत अवनी। चलत दसानन, चलत दसानन डोलत अवनी। रे रावण के सामने खड़े हस, सोच बोल। अंगद किहिस मैं एकरे सेती बोलत हों, यदि ते तोर हित चाहत होबे त एक बात मान ले मोर। दसन कहहु तृण कंठ कुठारी, एमे धर ते ह टंगिया ला। अउ पूरा परिजन मन ला सकेल, सादर जनक सुता करि आगे, माता जानकी ला आगू आगू कर, अउ दांत में तिनका दबा, अउ भगवान कर त्राहि माम, त्राहि माम, क्षमा, क्षमा कहा चल। रावण बटेर के देखिस, अच्छा, वा रे दोनों तपसी के ललमुंहा बेंदरा, बने मोला अक्कल बतावत हस रे। बने गुरु के तैं बड़े रे चेला, राजा रावण ला तैं समझावत हस रे। वा रे दोनों तपसी के ललमुंहा बेंदरा, बने मोला अक्कल बतावत हस रे। रे कपिपोत बोलु संभारी, सोच विचार के बोल किहिस रावण ह। का के बल में अतका गरजत हस ते ह? कोन अस ते ह? अंगद कथे, मोर नाव ल बताहूं, नहीं तोर पसीना छूट जाही। कोन अस? अंगद नाम बाली कर बेटा। मोर ददा के बाली नाम रहिस, ते सुने होबे, मैं जानत हों किहिस। रावण ल अब 6-6 महीना जेल चपक दे रहिस कथे खनखोरी में, अउ उही सुरता कराही त बांचही गा। अउ चुप्पे थोड़े किहिस, वो पूरा सभा लगे हे। अउ सबके आगू किहिस, रावण ल भारी बेइज्जती लागिस बहिनी। त रावण के एक ठन आइडिया रहय, जब भी हारे वाला गोठ सुने कहीं होय नहीं त वो कट्ठल के हांसे, ओ, रिहिस रिहिस एक झन बाली नाम के बेंदरा। त का कहय रावण ह, आजकल बाली दिखत नहीं हे, कहाँ रथे? अउ जानत ना, वो मर गे हे तेला। काबर? वो मर गे कही। तहाँ रावण पूछही, वहू ल कोरोना हो गे रिहिस रे? नहीं, नहीं, बान में मारिस हे। कोन ह? राम ह। अब मौका मिलतिस रावण ला, त तोर ददा ल मारे हे, तेकरे डहन ले आहत ते ह। आ हमर डहन, हमन बदला लेबो कहिके। अंगद समझ गे, भेद डालत हे। त अंगद का कथे, कहाँ हे आजकल बाली नहीं दिखत किहिस रावण नहीं, तहन का कथे, टेंशन मत ले, कहाँ हे तेला तहू 8-10 दिन में उहिचे जाबे किहिस। त गा, मोला मत पूछ, तहू जादा दिन के साथी नहीं अस, दिन 10 गए बाली पही जाई, 10 दिन बाद तहू जाबे उहिचे किहिस। तहन पूछ लेबे कइसे हे तेला। रावण किहिस बेंदरा बहुत बकबक करत हे, तोर ददा ततका गप्पी नहीं रहिस रे। कइसे ते ह बांस के बिरहा में बेशरम हो गेस किहिस। अंगद कथे, बेशरम ते हो गे हस रावण, उत्तम कुल पुलस्त के नाती, तोर देवी देवता के पुजइया ए परिवार ह, अउ तोला देख भारी बड़ भोंगा चंद बने हस। रावण किहिस, एक बात याद कर, काकर बल में गरजत हस तेला भर बता। तोर कर कोन हे? वो जामवंत, वो डोकरा हो गे हे का? एक गरजना मारहूं त बेहोश हो जाही। सुग्रीव, वो खुदे डरपोकना हे, बाली के इतना मार पड़े हे, दंदर गे हे वो। विभीषण, वो तो मोर नाम ला सुनथे, फेर एक दो तीन भाग जाही किहिस। ओकर थाह मिलही। कोन हे तोर कर? राम। ओ घरवाली वियोग में इसने रो रो के पिनपिनहा हो गे। धनुष ल उठाए नइ सके, बाण ल चिन्हे नइ सके। ओकर स्थिति ल देखत हे त लक्ष्मण बीमार पड़े हे। कोन हे तोर कर, बता? अंगद किहिस, हमर डहन कोई नइ हे। रावण कथे, हाँ, एक झन रहिस, एक झन। कोन हा? कि त नाम ल त नइ जानों यार, नहीं तो कुछ तो बता। एक झन बानर रहिस जे पहिली आय रहिस ते रहिस भाई बलशाली किहिस। अंगद कट्ठल के हाँसिस अउ कथे, वाह, वो तो हमर डहन के सबसे छोटे, लाल मुंह वाला हे वो, तिही छोटे हे, उही ल डर्राथस। हमर डहन ओकर से बड़े बड़े सीनियर हे। रावण के आत्मविश्वास ल टोरत हे। अब याद रखो, युद्ध केवल हथियार से नहीं जीते जाए सज्जनों, युद्ध बर तो आत्मबल भी चाहिए। एक झन आदमी चौक में खड़े रहय, रात के 12 बजे पुलिस मन आइस हे, कहाँ जात हस? घर जात साहब। का नाम हे तोर? शेर सिंह। शेर सिंह? तोर पिताजी के? शमशेर सिंह। कहाँ गे रहे रे? पिक्चर देखे ल गे रहेंव। का पिक्चर लगे हे? पिक्चर के नाम ल भुला गेंव। हाँ, चल सो जा जा। डर लागथे साहब। का हा कुकुर हे का? त शेर सिंह ह कुकुर ल डर्राबे रे दोखहा किहिस। शेर सिंह त शेर सिंह असन रह ना। आत्मबल ल टोरत हे रावण के अंगद ह। ते जेला कहत हस ते सबसे छोटे, जब इहाँ ल गिस त ओकरे सेती डर के मारे तीर में नइ ओधत रहय। वो पहिली लइका मन वो पढ़े ल नइ जाय त तीन चार झन ओला बोहि के लाय नहीं खोज के, बड़े गुरुजी बलाय हे कहिके, ओइसने लेगिस हमर मन कर कहय। रावण कहय, बाप रे। रावण किहिस, ते जेकर बड़ाई करत हस, मोर कर कोन कोन हे तेला अब सुन किहिस। पहिली मोर बारे में सुन। है धाक धरनी गगन तलक, रचना सभी मुझी से है। आज्ञाकारी है सूर्य चंद्र, उदय अस्त मुझी से है। मेरी त्योरी के चढ़ते ही त्रैलोक्य नाचने लगते हैं। दिनेश वरुण कुबेर सभी मेरे घर पानी भरते हैं। मुझसा पंडित मुझसा योद्धा जग में और न दूजे हैं। अपने शीशों को काट काट शंकर को मैंने पूजे हैं। मोर चले ल धरती कांपथे। अंगद किहिस, त ओमे का बड़े बात हे? हमर डहन के ल बतांव, चले ल नी लागे, बोलथे ततकिन धरती कांपथे। कोन हा? लखन सकोप बचन जब बोले, डगमगानी मही दिग्गज डोले। लक्ष्मण बोलथे तेमे कांपथे, तोला चले ल लागथे किहिस। त बड़े तपस्वी का करथे? अरे ओला बोले भी नी लगे, त का करथे? अइसे बटेर के देखथे नी, भृकुटी विलास सृष्टि लय होई। रावण कथे, बहुत गप मारथे। ए, मोला अइसने मत समझ, अइसे भार उठा देथों मैं ह किहिस। भार उठा देथों, बहुत बड़े वीर हों। अंगद कथे, भार उठइया ल वीर नी कहय रावण, ओइसना वजन तो रोज दिन गधा उठाथे किहिस। गधा ल कोई वीर कही? रावण कथे, ए, मैं भार भर नी उठांव, तोला मोर बारे में मालूम हे? मैं अइसे सिर ल काट देथों। अंगद किहिस, त ओमे का बड़े बात हे? इंद्रजाल कही, इंद्रजाली कही, कही न बीरा। गांव गांव जादूगर आथे बहिनी, वो इंद्रजाल के देखाथे, नजर बंद कर देथे, अइसे अइसे जादू देखाथे कि आदमी के मुड़ी अलग, हाथ अलग, गोड़ अलग। त आज तक कोई जादूगर ला वीर कथे? अइसना बुता तो इंद्रजाली वाला मन रोज करथे कि। रावण कथे, चुप, मैं काटों भर नहीं, आग में जला देथों। अंगद किहिस, एमे का बड़े बात हे? वो फुरफुंदी मन रोज दिन दिया म झपा झपा के मरत हे। एको दिन पेपर में पढ़े हस, इतने पतंगे वीर गति को प्राप्त हुआ कहिके? रावण कथे, यार, ये तो हद कर दिस हे। मोर कर कोन कोन हे मालूम हे? कोन? कुंभकर्ण अस बंधु मम। कुंभकर्ण हे मोर कर। त वो कइसे करथे? 6 महीना सुतथे किहिस। अंगद हाँस के कथे, 6 महीना सुतथे तेकर गोठ करथस, हमर डहन अइसे हे जेन ह 14 साल ले नी सुते। लक्ष्मण ह। ते 6 महीना सुतथे तेकर बड़ाई करथस, हमर डहन अइसे हे जे 14 साल ले नी सुते। अरे एक दिन जागथे अउ खाथे ना, अंगद कथे, मैं कहत हों ते 14 साल ले नी खाय। कोन बड़े होइस? वाह, त मोर करा अउ हे ना। कोन हा? इंद्रजीत। त कइसे करथे? इंद्रजीत, वाह, इंद्रजीत देथे। तोर कर इंद्रजीत हे, हमर कर इंद्री जीत हे किहिस। लक्ष्मण महाराज इंद्री जीत हे सज्जनों। इतना बात काटिस बहिनी हो, मोला आखिरी तक जाना हे। रावण हताश हो गे, राम के जब उपहास करिस, अंगद के गुस्सा भड़किस, मारिस कटकटा के भियां ला। रावण उहां ले उलन गे वो, बइठे रहय ते मन एती ओती घोंडइया खा दिस। रावण के सब मुटुक गिर गे। अंगद धरिस दू ठा ला ए दू हाथ में, चार ठा मुकुट ला फेंकिस भगवान डहान। रावण झपट्टा मारिस अइसे, छे ठा लमरइस रावण ह। अइसे से उता धुर्रा पहिनिस, कोई देखत का रे? ओकर सभा मन कहे छे ठा हे, ओकर डहान चार ठा। अरे ओकर से ज्यादा हे ना हमर हक। ले, अउ रावण के ही सबसे बड़े कमजोरी, भगवान शंकर कर जाय, त शंकर जी ल कहय, पांव परत महाराज जी, कैलाश ल उठा दे अइसे। पार्वती पुक ले उलन जाय, कहय, ओ कंपना भूकंप कइसे उलन गे महाराज? अरे चेला हे ना, आगी लगांव तोर चेला ला कहय, पांव परइया ऊपर में नइ आतिस। भगवान शंकर किहिस, रावण अइसना पांव मत परे कर, ऊपर में आय कर। अब ऊपर में जाय, त भोलेनाथ के पांच मुड़ी हे बहिनी हो, अउ रावण के 10, तइसे गिने, एक, दो, तीन, चार, पांच, एक, दो, तीन, चार, पांच, वाह, 10, मोर तो तोर ले ज्यादा हे, कहय शंकर ला। ते मोर गुरु नोहस, मैं तोर से ज्यादा हूं। एक कन होय तान माता पार्वती नटेर नटेर के देखे, माता पार्वती किहिस, फुट्टा ल मत बलाय कर, नहीं त आंखी ल कोचक दूहूं। भगवान शंकर कथे, रावण आज के बाद मत आय कर, वाह, मोर पूजा करना रही ता, ते मिस कॉल भर मारबे न भाई, मैं आ जाहूं पूजा करवाय बर। अब वो रावण के कहीं अच्छा बात हे? रावण के ही कमजोरी हे, मोर कर छे हे, ओकर कर चार हे, का होइस रे किहिस। अंगद किहिस, तोर कर 20 ठन आंखी हे रावण, लेकिन तोल का हो गे हे? नयन दोष हो गे हे। अभी तक तो समझ नहीं, सब नयन दोष होथे ते दुख पाथे बहिनी हो। कइसे बतांव? एक झन आदमी ला अंधरौटी आय, वो बेर बूड़े तहन, अउ बेर बूड़े तहन नी दिखे जादा, त वो आदमी अतका अक्कल वाला रहय, बेर बूड़े पहिली घर में खुसर जाय, कोई नी जाने। एक दिन ओकर श्रीमती किहिस, अब्बड़ दिन होगे वो, समधी घर सोर ढोर ले लेते, बेरा म जाते, बेरा म आ जाते। हाव कहिके अक्कल लगइस, बिहनिया ल निकल गे, ताकि बेर बूड़े पहिली पहुंच जांव। आधा बीच में गे रिहिस, साइकिल फूट गे गा। अब रेंगात रेंगात ले गिस, त गांव तीर में गिस, तहन बेर बूड़ गे बहिनी। अब एकर अंधरौटी शुरू आ गे। त एला दिखे नहीं, लेकिन अटकरत गिस लट्टू फट्टू ला। गांव में पहुंच गे, गली में चल दिस, लेकिन महटी ल नी पाय समधी घर के। अइसे से टमड़े हिच कर समधी घर के महटी रिहिसे। अइसे छानी वानी छुअत रहय, ओतकी बेर ओकर समधी निकलिस, अरे, आव, आव समधी महाराज, सांझ कर डरे, सोझ बाय घर में नी आते जी, छानी वानी छुअत हस। त नी दिखत कि थोड़े कहय वो, रावण बरोबर फेंकिस ओह। का कहय? समधी तोर घर जुन्ना हे, लेकिन अभी भी छानी परवा मन मजबूत हे कहय। ले, अब समधी ए हाथ ला धर के लेगिस गा। सांझ हो गे रहय बहिनी हो, समधिन बिचारी दार भात साग पापड़ वापड़ रांधे रिहिसे, अलवा जलवा जइसे बनिस, बइठे हे दुनों समधी, लेके मढ़ा दिस। अब एकर आंखी नी दिखे, अउ मढ़इया अइसे मढ़ाय रहय, पहिली समधिन ए न वो, एकदम मर्यादित दिल लगा के मढ़इस। अब के होतिस ते घसर देतिस, त गा अपन पूरा ससुर ल भइया कहि देथे त बांचबे। त पहिली समधिन अइसे मढ़ई दिल लगा, ओला पताच नइये माड़ गे हे ते। 5 मिनट हो गे, शुरू नी करे। ओकर समधी देखिस, समधी, लेन लेन शुरू कर ना जी, जुड़ात हे, 5 मिनट हो गे माढ़े, त नी देखत रहेंव थोड़े कहय। समधी, जे भगवान हमला भोजन दे हे, ओला कम से कम 5 मिनट याद करना चाहिए कहय अंधरौटी। लबरा। अब शुरू करिस, एती ले जमात हे, कति ले बिलई आके ओकरे थारी कर सूंघत हो। ओकर समधी कथे, समधी, समधी, बिलई ल खेद, दते परत हे। तब तो बतातिस नी देखेंव कि त का कहय। हर जीव में ईश्वर के वास होथे समधी कहय। ले, ओकर समधी खेदिस, सबे जान रिहिस ना बिलई आथे तेला। अब आही त कनपटी ल लगा दूं कि मने मन सोचत रहय। समधिन पोरसना धर के आइस वो, अइसे उलदत बिचारी। अब आँखी दिखतिस त भइगे कतिस गा, थारी भर के उलद डरिस, भइगे नी कहे। एकर समधी कथे, कइसे एकर पेट खना गे। अब ओला मालूम नइ हे, ठुक ले अइसे चम्मच ल बजइस बहिनी, ए जान रिस फेर बिलई आगे कहिके, हाथ रे किक मारिस रटाक ले समधिन ल पर गे वो, ओ बिचारी रंधनी खोली म खुसर के जाके। अब का करे, रात कन कहाँ जाही? मने मन सोचत हे, हे भगवान, रात भर कइसनो करके बीत जाय तहन खसक दूं। अच्छा 10-11 बजे तहन सोचत हे भगवान, सुते बर सुते हूँ, रात बिकाल के उठहूँ, मोरेच खटिया मा, एती ओती मत जाव। भारी गुनत रहाय, एक ठन डोरी पाइस तेला गोड़ में बांधिस, अक्कल लगइस बिचारा। गोड़ में बांधिस, अब एक डहन के डोरी फुनगी ला खटिया में बांधिस, ताकि रात बिकाल के उठहूँ त सोझ मोर खटिया मा आहूँ, अइसे इंचत इंचत कहिके। अच्छा, 12 बजे तहान बखरी डहन उठिस, कपाट ल पेलिस, सोझ जात हूँ कहिके रेंगत हे, वह तिरछा जा कुआं म भासरंग ले निंगे वो। भासरंग ले का निंगिस, ओकर गोड़ में डोरी बंधाय रहाय, अउ डोरी खटिया म बंधाय रहाय, ओ खटिया खड़ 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 करत हे, जा कुआं म अइसे तान दे रहाय। खड़पीट खड़पड़ ला सुनिस, समधी उठ गे, कइसे हो गे? जाके देखिस, खटिया गायब। अइसे देखथे तो पूरा कुआं में खटिया तनाय रहाय। खटिया सुद्धा, समधी गायब हे। खाल्हे ल देखिस त डोरी म अइसे झूलत रहाय आधा बीच में। ए किहिस समधी, रात बिकाल हो गे, कइसे करथस? तब तो बतातिस त का कहाय। अब का बतांव, समधिन ल मार परेंव कि फांसी अरोत हों काय वो, अउ गोड़ ल बांधे रहाय चंडाल। ई हरे सज्जनो नयन दोष के पहचान। रावण कर 20 ठन आंखी हे, लेकिन ओला देखे ल नइ आइस। अंगद किहिस, तोर आंखी खराब हे, आज तक ते नइ पहचान सके, तोर पास जे आ रहिस ते कोन हे, मैं काबर आहूं? एक काम कर रावण, तोला अतका अपन बल के अभिमान हे ना, त मैं तोला खुलेआम चैलेंज करत हूं। का? मेरा यह पांव चलायमान, गर कोई असुर कुमार गया, रामचंद्र लौट जाएंगे, मैं सीता जी को हार गया। जब मम चरण सकसि सठ टारी, फिरहिं राम सीता मैं हारी। अंगद जी, तोर एके ठन उपाय हे, अब आखिरी चैलेंज। जतका कन तोर सभासद के बड़ाई करत हस ना, कुमुख अकंपन कुलिस रथ धूमकेतु बिलकाय, तीन लोक को जीत सके ऐसे सुभट निकाय। त मोर चैलेंज हे, मेरा यह पांव चलायमान, गर कोई असुर कुमार गया, रामचंद्र लौट जाएंगे, मैं सीता जी को हार गया। कोई मोर पांव ल उठा के देखा दे कि जमा दिस। रावण किहिस रे, ई मौका हे, रामचंद्र लौट जाएंगे, मैं सीता जी को हार गया, दांव लगा दे, जल्दी उठा के फेंक दो, कहे। ओ, अइसे मेचा ल अठिया अठिया के जाय भो कंडा मन ओकर। गोड़ ल हलाय ल नी सके वो, पक ले अपने उलन जाय, खिल्ली उड़े फेर बइठ जाय। बाबा तुलसी कथे, कोटि मेघनाद सम जो धा रहे उठाई, झपटि टरै कपि चरण पुनि बैठे सिर नाई। कोई नी सकिस, अंगद के पांव काबर नी उठत हे। आवव, ये गीत के संग जानन। नाती अपन बबा ला पूछथे, कोन ह मोला बताही गा, काबर मिले हे मनखे चोला, जिनगी कइसे सफल हो पाही गा। बबा, ये जिनगी काबर मिले हे, ये तन काबर मिले हे, एला देने वाला कोन हे? लइका के जिज्ञासा हमर तुंहर जीवन बर बहुत बड़े सूत्र हे बहिनी हो। बबा किहिस, बेटा, बड़ भागी हे मनखे चोला, मैं हा तोला बतावंव जी, राम नाम के खेती कर लो, जीवन सफल बना लो जी। कलयुग में एके ठन सार हे बहिनी हो, नहीं कलि करम न भक्ति विवेकू, राम नाम अवलंबन एकू। एक राम नाम ही के आश्रय हे, त चलो राम नाम के खेती करन। अब जाग रे मनवा चेत कर। सावधान। बहुत अकन बहिनी मन सोचत होही, हम तो मंडली ननिया, आज ले खेत नी गे हन, त ये खेती कइसे बहिनी, सुन ले। तुंहर घर के खेत ल बनिहार ल कमवा डरबे, लेकिन ये खेती बैंक में जब तक तोर अंगूठा के निशान नी लगही, तब तक तोर पइसा निकलने वाला नइये। खेती अपन सेती, अपन अपन सेती करे लागही। त एक चीज सावधान रहव, किसान के सबसे बड़े दुश्मन बीमारी नोहे मोर भाई, किसान के सबसे बड़े दुश्मन हे आलस नींद। किसान को खाए, चोर को खाए खांसी। किसान जे अलाल हे, ओकर खेत ल गरवा खाही, बीमारी खाही अउ सबो खाही। त किसान के सबसे बड़े दुश्मन हे आलस्य, चोर के खांसी। जे चोरहा ल खांसी आत हे, अउ काकरो घर खुसर के खांसही त बांचही वो। आलस नींद किसान को खाए, चोर को खाए खांसी, चुका मूल ब्याज खा जाए और बहू को खाए हाँसी। त का करना हे? आलस्य छोड़ना हे अउ उठना हे। कतका बेर हो रहा है अभी सवेरा, पूरब की लाली पहचान, चिड़ियों के उठने से पहले अब तो जागो ऐ किसान, अब जाग रे मनवा चेत कर, अब जाग रे